अस्सलामुअलैकुम। चवनि था त मल्लाह ऐं मीरबर हिक ई नुख जूं ज़ातियूं आहिनि। लफ़्ज़ मल्लाह मलीअ जो जमो आहे जंहिंजी माना आहे ख़ूबसूरत। मीरबर जी माना आहे पाणीअ जो बादशाह। बुनियादी तौर ते मल्लाह समूरी दुनिया में पखिड़ियल हिक ई पेशे सां वाबस्ता आहिनि। अमरीकी मल्हानि में जेके ख़ूबियूं आहिनि उहे साॻियूं सिंध जे मल्हानि में बि आहिनि। जीअं मल्हानि जी पहिरीं ख़ूबी बहादुरी आहे, हू कमाल जे बहादुर ऐं निडर थियनि था, छाकाणि त हू समुंडनि में काहे पवनि था जिते संदनि मदे मुक़ाबिल कॾहिं शार्क जहिड़ियूं ख़तरनाक मछियूं थियनि थियूं, त कॾहिं मांगर मछ जहिड़ा देवकामत डिॼाणी तरह समुंडवासी संदनि साम्हूं अचनि था। पर तारीख़ शायदि आहे त कॾहिं मोरड़े मीरबर जे हथां मांगर मछ टुकड़ा टुकड़ा थींदे ॾिठो वियो आहे, त कॾहिं पोड़े मल्हाह हथां वॾी शार्क हॾनि जो पिंजरो थी आहे। सिंधी मल्हानि जो ओरिजिन कहिड़ो आहे, उन बाबति तारीख़ मां मुख़्तलिफ़ शायदूं मिलनि थियूं। मल्हानि जी तारीख़ तमामु वॾी आहे। बदीन शहर ते इहो नालो मल्हानि जे करे पियो, छाकाणि त हिकु रवायत मूजिबि बदीन मल्हानि जी ज़ात आहे जंहिंजी कंहिं दौर में उन शहर वारे हंधि रेण दरिया ते मियाण हुई जेका बदीन मियाण सॾिबी हुई। पोइ आहिस्ते आहिस्ते बदीन जे नाले सां मशहूरु थी ऐं उन करे ई हिन शहर ते इहो नालो पियो। बदीन नाले वारा मल्हाह ठटे ज़िले में पीर पठे जे भरिसां अॼु बि रहनि था। अहिड़ीअ रीति सिंध जी हीअ क़दीम क़ौम पंहिंजो वक़ार ऐं तशख़्ख़ुस सांडे अॼु बि सिंध जी ख़िदमत करे रही आहे। हिन क़ौम जा केतिरा ई महिंदड़ा मथेर मुड़ुस अॼु बि ज़िंदगीअ जे मुख़्तलिफ़ शोबनि में पंहिंजो अलॻि मुक़ाम जोड़े चुका आहिनि ऐं संदनि सुञाण अॼु बि ॿियनि क़ौमनि जे माण्हुनि खे हर खाई रही आहे। असां मथे ज़िक्र कयो आहे त मल्हाह हिकु बहादुर क़ौम आहे। उन जी शायदी भिटाई रहमतुल्लाह अलैह जे हिन बेत में बि मिले थी त जाने वाहुड़ में वहता तूं मछ न मुटियो, काए मां कोह करी पोइ मोटण जो पह, सिर मथे तूं सह महमीज़ूं मल्हानि जूं। कंहिं कंहिं जॻह ते मल्हानि ऐं मीरबरनि खे हिकु ई ज़ात तस्वर कयो वियो आहे। इस्लाम क़बूल करण बाद मीर या मीरबर मल्हाह ऐं मुआणा सॾजण लॻा। सुजरियल लफ़्ज़ में इन्हनि खे अमीर उल बहर बि चवनि था, यानी समुंड ऐं पाणीअ जो बादशाह, सरदार, अमीर वग़ैरह। मीरबर हिकु अलहदा क़ौम क़बीलो आहे। लाखे उणड़ समय या समय जा नसर वारा मल्हाह ऐं मीरबर असुल मीरबरनि खां अलॻि आहिनि, लेकिन हिन वक़्तु सभु हिकु थी विया आहिनि। किताबनि में लिखियलु आहे त मीरबर जो पेशो हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु जे दौर में वजूद में आयो। हज़रत उमर फारूक पंहिंजे इस्लामी रियासत इस्लाम फ़ौज खे वसत ॾियण लाइ ॿियनि जी सामूरी फ़ौज यानी लश्कर तयारु करे, जिन खे मीरबर यानी पाणीअ जो सरदार चयो वियो। उन ॾींहं खां वठी ही मीरबर ऐं अमीर उल बहर सॾिबा अचनि था। शहनशाह अकबर मुग़ल जे दौर में मोहम्मद क़ासिम ख़ान मीरबर क़ाबिल हुकूमत जो निगरान हो। शीरी मल्हाह मीरबर अकबरी दरबार जो आलम हो। सैफुल्ला ख़ान मीरबर बहरिया जो रखवालो हो। मौलवी हाजी अहमद मल्हाह हिकु वॾो आलम हो। मुग़ल बादशाहनि खेनि अमीर उल बहर जो लक़ब ॾिनो। सिंध जे हाकिम ॼाम दमाची वटि बि हिकिड़ी नूरी नाले ज़ात जी गंदरी मोहाणी विहारियल हुई। उन करे समय जा कुल वारनि खे मल्हाह तस्वर कयो वञे थो, छाकाणि त संदनि नानाणी की निछ मल्हानि मां आहे। ॼाम लाखो कच्छ ऐं भुज जो हाकिम हो। हिन बि ठटे जे मसरकनि यानी मीरबरनि मां शादी कई हुई, जंहिंजे औलाद मां समय जा पली, उनड़, दरस, चना ऐं बुघिया वग़ैरह आहिनि, जिन खे पिणु मीरबर तस्वर कयो वञे थो। एतिरे क़दुरु जो समूह बिन पली मीरबरनि जो, समूह बिन रायदनि समेजनि जो, सांद बिन पली मल्हानि जो, पली बिन रायदनि बुघियनि चननि पलेजनि जो ऐं उनड़ बिन लाखो जमिले समाज कबीलनि जो सरदार मुक़ररु थियो, जंहिंमें अक्सर क़ौमूं पाड़ा ऐं ज़ातियूं मीरबरनि ऐं समन जूं शामिल आहिनि, जेके ॼाम लाखे जी मशरक़ ज़ाल जा पेट ॼणा आहिनि। अंग्रेज़ सरकार 1901, 1911 ऐं 1961 ईस्वी में सिंध जे क़ौमनि ऐं ज़ातियुनि जे ॻाणापे ख़ातिर आदमशुमारी कराई हुई। उन आदमशुमारी जी रिपोर्ट मुताबिक़ मीरबरनि, मल्हानि, मोहाणनि ऐं गंदरनि जी कुल मां आदमाणी, अबराणी, बुघिया, चाचड़, चगदा, चना, ॾचड़, दाॻा, ॾेरा, गुड्डा, गुजरिया, घोघट, हाला, हालाणी ऐं जखरिया हुआ, जिन खे ख़ालिस मीरबर तस्वर कयो वेंदो हो। एस सादिक अलीअ 1901 ईस्वी में हिकु किताबु द मुस्लमान रेसिस फाउंड इन सिंध, बलूचिस्तान एंड अफ़गानिस्तान में लिखियो हो। जंहिं किताब जे सिफ़े 60 खां 63 ताईं मीरबरनि जे 254 ज़ातियुनि ऐं पाड़नि जा नाला लिखिया आहिनि। किताब ज़ातियुनि, क़ौमनि ऐं क़बीलनि जी इंसाइक्लोपीडिया में लिखियलु आहे त मल्हाह बि माण्हू क़बीले जी हिकु ज़ात आहे जंहिंजो तालुक़ु मोहिन वारे दौर सां आहे। मल्हाह बुनियादी तौरु सिंध जा जहाज़ राना हुआ जेके कां जे मदद सां जहाज़ रानी कंदा हुआ। हिननि जा ॿेड़ा हिकु तरफ़ सेलून, इंडोनेशिया, मलेशिया ऐं चीन ताईं वञी पहुचंदा हुआ, त ॿिए तरफ़ ईरानी नार रस्ते इराक़, मिस्र ताईं वेंदा हुआ। मल्हाह जहाज़ रानी करण खां सवाइ वणिज ऐं वापार बि कंदा हुआ। तारीख़दाननि उन करे हिननि खे पणी यानी पाणीअ वारा पाणीअ ज़रिए समुंड रस्ते ॾेसावर सां वापारु कंदड़ सॼो आहे।
मोहतरम डॉक्टर ग़ुलाम अली अलाना सिंधी ॿोलीअ जे बुण बुनियाद में लिखियो आहे त सिंधु माथर जी क़दीम क़बीले मां हिकु यानी पानिया यानी पणी जे बारे में डॉक्टर हेमरी माथ लिखे थो त पानिया यानी पणिया यानी पणी क़ौम पढ़ियनि खे फ़नी या फ़नेकी पिणु सॾियो वियो आहे। पणी दरअसल सिंधु माथर जा क़दीम रहाकू हुआ जिन खे फ़नी सॾियो वियो। भेरूमल लिखियो आहे त सिंधु माथर जा के पणी हिकु वापारी ओलंद एशिया में बेठकूं विझी वेही रहिया हुआ ऐं पोइ समेटिक क़ौमनि सां संग ॿधण करे फेनेशियन सॾजण में आया। ऋग्वेद में पिणु क़बीले जो ज़िक्र आयो आहे। अलाना साहिब अञा बि हुन जी तस्दीक पंजाब जे मशहूरु आलम शरीफ़ कंझाई जे हवाले सां कई आहे। हू लिखे थो त ऋग्वेद में सिंधु माथर जी हिकु क़दीम क़ौम पणीअ जो ज़िक्र मिले थो। हीअ हिकु ॿेड़ियातनि वापारनि ऐं वणजाड़नि जी क़ौम हुई जेका पंहिंजनि शहरनि में वापारु वखर ऐं वर भरे खणी ॾखण ओभर यानी साउथ ईस्ट वारनि मुल्कनि ॾांहुं वेंदी हुई ऐं उते वणज वापार जो कारोबार बि कंदी हुई। मुमकिन आहे त ऋग्वेद वारा पणी ऐं फिनलैंड वारा फिन साॻी ज़ात वारा माण्हू हुजनि। जेकर ईअं ई आहे त पोइ पणी बुनियादु हिकु ई नस्ल या जातीअ वारा माण्हू आहिनि। बनिया यानी हटाई जिन माण्हुनि खे अॼोके दौर में हटाई चइबो आहे से ई सिंधु तहज़ीब वारे ज़माने में वणजारा यानी सामूरी वापारी हूंदा हुआ। डॉक्टर नबी बख्श खान बलोच सिंध जा क़बीला ऐं सिंध जा नसबनामा वारे मुकाले में लिखियो आहे त पानिया बाबति पूरी पक न आहे त इहो नालो कहिड़ी क़ौम जो आहे। नतीजे तौरु चवंदासीं त सही माना में सिंध जा क़दीम बाशिंदा मोहाणा आहिनि जिन खे इस्लामी दौर में मीर बैर वारे माना ते नाले सां सॾियो वियो। हाणे सभिनी खे इहा हक़ीक़त मञणी पई आहे त पणी ई सिंध जा मोहाणा हुआ जेके मोहिन वारे दौर में ॾेसा और माल खणी वेंदा हुआ ऐं ज़रूरत वारी शयूं खणी ईंदा हुआ। उन्हनि जो ज़िक्र ऋग्वेद में बि आहे। खेनि पणी करे सॾियो वियो आहे। बेरूमल क़दीम सिंध में लिखियो आहे त ऋग्वेद में उहे पणी लोक वणक बि सॼा विया आहिनि। इन मां ज़ाहिर आहे त ऋग्वेद वारे ज़माने जा पणी पणक ऐं वणक उहे ई आहिनि जिन खे वाणिया वणज कंदड़ ऐं भाई बंद सॼनि था ऐं अॼु ताईं वेशन जे दफ़े में लिखिजनि था। ज़ातियुनि क़ौमनि ऐं क़बीलनि जी इंसाइक्लोपीडिया में वधीक लिखियलु आहे त मीर बैर खे आमतौरु मोहाणे जो ॿियो नालो चयो वेंदो आहे पर हक़ीक़त में ईअं ई न आहे। हू सचो आहे त मीर बैर माण्हू आहे पर उन ते इहो नालो कंहिं सबब जे करे पियो आहे। सिंध जे क़बीलनि में अक्सर ज़ातियुनि जा नाला संदनि वॾनि कम करत माग मकान जे करे पिया आहिनि। अहिड़ीअ तरह माण्हू क़बीले जे ज़ात वारनि जो नालो बि संदनि पेशे जे करे पियो आहे। मीर बहर जो अरबी लफ़्ज़ अमीर उल बहर मां निकितो आहे। अरब जहाज़ रान खे अमीर उल बहर चवंदा हुआ जीअं असां अंग्रेज़ी में कैप्टन चवंदा आहियूं। दुनिया में जहाज़ रानी जी शुरूआति क़दीम सिंधियुनि शुरू कई हुई जिन खां पोइ ॿियनि क़ौमनि बि शुरूआति कई। अरबनि इहो फ़न सिंधियुनि खां हासिलु कयो हो छाकाणि त सिंध जो मोहाणो अरब मुल्कनि जी न रुॻो साहिलनि बंदरनि ताईं वेंदो हो पर रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे ज़माने ताईं हू अरब जा रहवासी थी विया हुआ ऐं उन्हनि जा ॻोठ उते आबाद थी विया हुआ। सिंध ते अरबनि जो पहिरियों हमलो देबल ते थियो हो जेको हज़रत उमर रज़ियल्लाहु ताला जे वक़्त में थियो। बहरीन जे हक़ बिन अबी आसी सक़फ़ीअ पंहिंजे भाउ हुकुम खे अरब आरमाड़ जो अमीर उल बहर मुक़ररु करे रवानो कयो। जदीद दौर खां अॻु में आमदरफ़्त जो सभ खां वॾो ज़रियो समुंड ऐं दरियाहनि जा वहिकरा हूंदा हुआ जिते ॿेड़ियूं ऐं ॿेड़ा हलंदा हुआ। मीरनि वारे दौर में बि कराची खां वठी लाहौर ऐं अटक ताईं दरियाई रस्तो इस्तेमालु थींदो हो। उन दौर में हुकुमरान जी आमदनीअ जो वॾो ज़रियो दरियाई इस्तेमाल मां थींदो हो। हिननि दरियाई वहिकरनि ते हलंदड़ जहाज़नि ॿेड़ियुनि ऐं ॿेड़नि जे अच वञ ते महसूल आइद कयो जेको मियाणनि ऐं पतण ते मुक़ररु अमलदार वसूल कंदा हुआ जिन खे अमीर उल बहर चयो वेंदो हो जंहिंजी माना आहे अमीर माना अमलदार या ऑफिसर ऐं बहर यानी पाणीअ जो अमलदार। हीअ अमलदार वक़्त ब वक़्तु ॿेड़ियुनि वग़ैरह जे माल जी जांच करण लाइ पंहिंजनि ॿेड़ियुनि ते चढ़ी ॿेड़ियुनि ऐं जहाज़नि जी पड़ताल कंदा हुआ जीअं अॼुकल्ह कोस्ट गार्ड वारा मुक़ररु आहिनि। उन ई अमलदार खे अमीर उल बहर जो लक़ब या उहिदो मिलियलु हो। सिंध में अरबनि जे अचण खां पोइ इंतिज़ामी उहिदनि जा नाला अरब तर्ज़ ते रखिया विया। बाद में अमीर उल बहर मीर बर थी वियो जंहिंजी माना आहे पाणी जो हाकिम। पोइ इहो लक़ब मोहाणनि जे ज़ात थी वियो छाकाणि त पाणी ते मुक़ररु हाकिम अक्सर मोहाणनि मां हुआ। इहा हक़ीक़त पट पधरी आहे त मीर बर मोहाणू क़बीले जी हिकु ज़ात आहे जेका सॼे सिंध खां अलावा पंजाब ऐं सिंधी समुंड जे किनारे ग्वादर खां वठी मालाबार ताईं आबाद आहे। त ही कुझु तारीख़ ऐं मल्हा ऐं मीर बर ज़ात जे बारे में जीअं मुख़्तलिफ़ किताबनि खां मुख़्तलिफ़ रवायतूं कढी मां अव्हांखे ॿुधायूं। हिननि में छा आहे कीअं तारीख़ आहे कहिड़ी सही तारीख़ आहे कहिड़ी ग़लति तारीख़ आहे उन ते मां कुझु बि नथो चई सघां। बहरहाल अगरि किथे ग़लती थी वेंदी त उहा माज़रत थो घुरां ऐं अगरि तारीख़ ग़लति हुजे त तव्हां पंहिंजे हिसाब सां मूंखे तारीख़ ज़रूरु सेंड कयो त इनशाला हिकु अलॻि वीडियो बि ठाहींदासीं। त उमेदु आहे त वीडियो अव्हांखे ज़रूरु पसंदि आई हूंदो त वीडियो खे ज़रूरु लाइक कयो ऐं चैनल ते जेके नवां आहिनि उन्हनि सां गुज़ारिश आहे त चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो। त मिलंदासीं अहिड़ी दिलचस्प हिस्ट्रिकल वीडियो में।
तेसीं ताईं असांखे ॾियो इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।